एक्शन, फुल, फुल खींचो, फुल खींचो। चलो, एक्शन। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। मोर नाम है तेजेश्वर साहू। आप मन देखत हो एसबी फिल्म्स एंड मीडिया। अउ आज म्यूजिक एल्बम के शूटिंग होवत हे अउ मैं पहुंचे हूं पाटन के बठेना गांव में, जहां पर कलाकार मौजूद है जागेश वर्मा जी। हमर चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है। नमस्कार, जोहार आप सबो दर्शक मन ला। तो सुबह से आपके शूटिंग हमन देखत हन, एंजॉय भी करत हन, लेकिन बीच में बारिश भी आ गे, तो कैसे रहिस हे आज के दिन भर के जर्नी अभी तक के? बहुत हेक्टिक शूट चलत हे, मतलब बारिश के वजह से, और गर्मी भी है बहुत ज्यादा, लेकिन बहुत मजेदार गाना है और बहुत मजा आथे शूट पे, और टीम के मन भी बहुत अच्छा है। तो एक ऐसे शूट पे आबे जहाँ बहुत सारा टीम के साथ मिलके काम करबे तो एक परिवार के जैसे लगथे। तो और ये भी है कि बंधना शब्द कहीं ना कहीं आपसे ज्यादा चिपक गए है, और हाल में आप भी बंधन से एक ठो जुड़े हो, तेकर बर पहली तो बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। धन्यवाद, धन्यवाद। मतलब संगवारी हो, जागेश जी के अभी अभी सगाई हो है, तो ओकर बर मैं बधाई देवत हूँ। और आज भी जो गाना के शूटिंग होवत हे, वहू बंधना से जुड़े हुए गाना है, बहुत ही प्यारा, मैं तो सुने हूँ। और ये जब गाना आही तब आप मन तक पहुंच जाही। तो जागेश वर्मा जी, आपके अपोजिट कौन है? मोर साथ गाना में हमर साथ हीरोइन है पूनम गोस्वामी जी, जेन ला आप मन हमर मन के साथ, मोर साथ फिल्म में देखे हो, कैसे बंधना मा बांधे रे फिल्म आए रहिस हे, और आप मन फेंकू पूनम नाम से आप मन यूट्यूब पे बहुत सारा वीडियो देखे हो ओकर, तो वो मोर साथ आज को-एक्ट्रेस है। अच्छा, जैसे कि आज बारिश के भी हो गए रहिस, लेकिन बारिश के शूट नहीं है। हाँ, लेकिन जब बारिश के शूट रहिथे, तो का रहिथे ओकर शूटिंग के? जनरली जब बारिश वाला हमन गाना करथन, तो बारिश में शूट नहीं करन, काबर कि कैमरा, लाइट वगैरह मन बारिश में तो चले नहीं। तो बारिश के जब गाना करथन, तो आर्टिफिशियल बारिश होथे, लेकिन हाँ, सुबह से लेके शाम तक जब अपन पानी में भीगथन, तो होथे कभी-कभी बुखार आ जाथे या कभी गला बैठ जाथे, तो थोड़ा बहुत समस्या आथे, लेकिन मजा आथे बारिश लेकिन ये भी कलाकार के जीवन के एक पार्ट है। एक पार्ट है, एक पार्ट है, और एला एंजॉय करके चलथन अपन। और पाटन क्षेत्र के आप रवैया हो, आपके एरिया में शूटिंग चलत हे और लोगन मन के सहयोग मिलत हे, का बोलहू? मोर एरिया में जब भी शूटिंग चलथे पाटन में, तो बड़ा मजा आथे, ऐसा लगथे कि घरे में आके शूट करत हन करके, तो बड़े मजेदार रथे पाटन एरिया में शूट करना। अरे, क्या बात है। और ये जो गाना है, कितना जल्दी, मतलब, आना चाहिए, आही? कितना जल्दी आही, ओला तो मैं नहीं बता सकूँ, काबर कि ओला प्रोडक्शन डिसाइड करही, लेकिन बहुत जल्द देखे ला मिलही। और जब भी गाना आही, तो आप मन मोर इंस्टाग्राम या फेसबुक पे जाके देख सकते हो, मैं लिंक वगैरह, पोस्टर वगैरह सब चीज डाल के रखूँ। अच्छा, ये शाम के वक्त है और शूटिंग लगभग आधा हो गया है, हाँ। आधा बचे है, नहीं, नाइट शूट बचे है। शूटिंग 80% हो गया है, 80% हो गया। 20% बचे। अच्छा, मैं ये आपसे पूछूं कि जैसे कि आज आप एल्बम के, लगातार एल्बम करत रहिथो, आपके जो पहला एल्बम रहिस हे, का कुछ अनुभव वो टाइम रहिस हे जी, दिल के पीछे का रहिस हे वो टाइम, का कि कैमरा फेस करत रहे हो, का कुछ रहिस हे? जब पहला एल्बम आए रहिस हे, पीटीएफ स्टूडियो के यूट्यूब चैनल पे हमन पहला एल्बम करे रहेन और एक सपना रहिस हे स्क्रीन पे आए के, और वो पूरा होइस हे वो पहला एल्बम के जरिए। हाँ, कैमरा में मैं कभी आए नहीं रहे हूँ, बहुत ज्यादा चैलेंजिंग रहिस हे, लेकिन जो पीटीएफ टीम है, पुष्कर तुषार के जो टीम है, वो बहुत सपोर्टिव है। बिल्कुल। और वहाँ काम करके ऐसा लगी, हाँ, ऐसा नहीं लगिस कि काम करे बर आहन, ऐसे लगत रहिस कि पिकनिक मनाए बर आहन। और 2 दिन में, वो टाइम हमन 2 दिन में गाना शूट करेन एक ठो गाना, और बहुत अच्छा तरीका से गाना शूट होइस हे, मजा आइस हे। और जब गाना आइस हे, तो ओकर आउटपुट देख के थोड़ा सा कॉन्फिडेंस होइस हे, फिर लगातार अपन गाना करत गे। तो आप ला बहुत बहुत बधाई देवत हन। धन्यवाद। साथ में पुष्कर साहू जी भी बंधना से जुड़ने वाला है। एकर बधाई संदेश आप मन पहुंचा दो। बिल्कुल, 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 और जो ऑडियंस है, तेमन ला का कुछ बोलना चाहू? जेमन नया कलाकार मन है, जेमन सोचथे कि हमू मन एल्बम गीत में आवन, और ओमन ला जो पीछे के जो कहानी हमन जो दिखावत हन, ओला देख के ओमन भी उत्साहित होथे, "यार, यार, शूटिंग में वही वही टेक बार बार, जैसे अभी हार पहने वाला मैं डालहूँ या स्क्रीन में देखही दर्शक, एक बार पहना हो, दो बार पहना हो, क्लोजअप में अलग पहना हो।" ऐसे होथे कि टेक एकरे सेती लगथे, कई बार टेक्निकल फॉल्ट हो जाथे, कई बार हम एक्टर मन के एक्सप्रेशन अच्छा नहीं आ पाए और अलग-अलग एंगल लगथे, ओकर सेती बार-बार टेक चलथे। वैसे जोन भी नया कलाकार आथे, मैं सबले पहली आप नया कलाकार जोन भी बनना चाहत हो, ओमन ला सबसे पहली ये बोलहूँ कि अपन पढ़ाई कंप्लीट करहू, काबर कि पढ़ाई आपके बैकबोन है जिंदगी भर। काबर कि एक्टिंग फील्ड या कोई भी फील्ड रिस्क होथे कि आप ओमे सफल हो पाहू या नहीं हो पाहू, वो आप ला टाइम बताही। तो पढ़ाई बैकबोन है, तो पढ़ाई जरूर करहू, ओकर बाद ही फील्ड में आहू, और जब भी आहू तो खूब कड़ी मेहनत करहू और आप सफल जरूर हो। तो संगवारी हो, आप मन ला भी अगर ऐसे इच्छा होथे कि आना है, तो जैसे जागेश भाई बताइस, वैसे पहले अपन पढ़ाई कंप्लीट करो, ओकर बाद में अच्छे तरीके से आओ। हाँ। तो आप ला भी ये जो नया एल्बम है, एकर बर बहुत बहुत बधाई हमन देवत हन, और चाहतन कि ये गाना जल्द से जल्द रिलीज हो, काबर कि बहुत ही प्यारा गाना है और सुन के बहुत मजा आथे। सिंगर कोन हरे? हमर जो गाना है, ओकर सिंगर है सुनील सोनी भैया और करिश्मा खान जी है। तो दोनों के तालमेल है और बहुत सुंदर आवाज है दोनों के, तो मजा आही आप मन ला सुने में गाना। तो संगवारी हो, आज के बातचीत कैसे लगिस तेला कमेंट में बताओ। इसने ही खबर बर ये चैनल ला सब्सक्राइब करो। वीडियो ला लाइक और शेयर करो। मुलाकात करथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, नमस्कार, जय जोहार।